अरे पिया पिया रटते पियर भइल देहिया अरे पिया गइल कवनाबो अरे से जित तनिको निक न लागे हरि की जगले भइल जाता भो मेरा बजे के बोलमुआ रउआ तो बटले नहीं की आई बिना यानी देवर बा मुंह सुखा गइल बा देही के जान कामे नहीं दे करली का जार के हाथ हिलावल छोड़ो आई आ चंद्रिका जी ये भोसु बा जकरा लाज नहीं थे मार नहीं उले बा हरि की हमरा के छोड़ी सैया हरि गईला के देसवा हो भुलाई दे गईला मेरा भी गोटे किए बोलमुआ तू तो परदेश बारा आई रामलाल गोलू सन्नी ने देवर बोल सकी हाथे नहीं खसा लगाओ देवे बोलमुआ मेरा भी बहुत है कृष्ण भैया हरि की हमरा के छोड़ी सैया हरि गईला के सबा को भुलाई दे गईला को पजाई दे गईला या फिर महान वंशवतिया करलू भाई दे गईला या फिर महान वंशवतिया करलू भाई दे गईला हमरा के छोड़ी सैया गईला के सबा को भुलाई दे गईला हमरा के छोड़ी सैया गईला के सबा को भुलाई दे गईला ए भैया देखिए जाए परवीन प्रधान जी की तरफ से ताजेपुर की सरजमी से 21 रुपया पुरस्कार ताजेपुर से इतना कम इनाम ना वाला हो फोटो सा दर्शन देला बड़ा दूर बड़ा भैया काहे इतना दूर रहता हमने रे आई हरि की न रही खनवा पिया हरि का लैला कह के गवा हरि की राउर गोतिनिया बन के सही हरि सुख भइल बा सपनवा भैया 1 2 3 भक्ति का पर के सही देखा ताजेपुर की धरती की जब झटका देनी है ना तो 100 रुपया ही लगा वो हमारा कही दो चला जा दे क्या कही दे का जीजा कह दे तो देखो हमारे जीजा जी की तरफ से 101 रुपया पुरस्कार खुश हो गया कि ना और अशोक राम जी जो कि बोगरा की धरती से 50 रुपया पुरस्कार चाचा एक बार पड़ा भैया हर की रोशी की नौ रोशी अपन के सही सुख भइल बा हर की जियती जवानी जोरे और देखिए जहाँ ताजेपुर के लोगों की संख्या यहाँ बेसी बा राम प्रवेश सफाई कर्मी ताजेपुर की धरती से 51 रुपया पुरस्कार भैया के बार बार प्रणाम अरे भैया नमस्कार हर की रही की ना रही खरमा पिया हरि का लैला कह की गवा हरि राम गोतिनिया बन के सही
सुख भइल बा सपना अब जियती जवानी चरे आशा देखी जा बड़ा प्यारा सा पुरस्कार आई देवा भाई चमा ताजेपुर का सरजमी से भैया लोगों को प्रणाम 101 रुपया पुरस्कार और रामलाल भैया की तरफ से ढेर सारा पुरस्कार आई सब भाई के प्रणाम नमस्कार हरी राउर गोतिनिया बन के सही अबे सुख भइल बा सपना और देखिए जा और हमने के हमारे भाई हमारे दोस्त हमारा अजीज छोटू भैया की तरफ से 101 रुपया पुरस्कार भैया को बार बार प्रणाम हर की पतरी कमरिया से हर सरी की घड़िया